मन उदास बा बुझाते नहीं कि मोबाइल रही तो बतियाती बटलो बहती चुकी मोबाइल तो रिचार्ज नहीं के मरद के बालू के कमाई कुल हेहर से होहर निकल जाता टे कहिया के भेज तने कि जाई जी 2 महीना कमा के चले आईम कहां मुचियो इज्जत लुटा गई धक से इज्जत लुटा गई कौन फीलिंग देली अरे चुपा जा तार मर्दान के रख ले लो दिन दहाड़े हैं पेट में बानी हो ये सब क्यों कर पेट में बानी अंडा वाली बच्चा मुर्गी तार मामला लाल परी में फिसला ले आओगे पेट से बनी हूं अब इज्जत हो रहा है इज्जत हो हमार मर तोरा के पेट से कइला सा कलू अना तारा भी गोइला था वो अपने खुदे मौकत रहा हम का मौकब लाल पर पी के डगर डगर चलता डगर डगर आयो रे मां तू हमर छोट बहिन हो के तू होइसे हमर मरसन क देली तब का मछली मार के खेले रही आई हो माई अब जीहे के मन नहीं कर मुसवा के दवाई नहीं के लगे हमरा खाती आयो दादा चुप छोड़ देला तो सोचना कि फायदा हम उठा के रख लिया बेकार के दोनों जने खर्चा चलैया नती हमार मर्द के ना क्यों रे कौन फीलिंग अच्छा ये बता मर्द हमार कहियो बामला जीजा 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 अरे पिज्जा खिया के मार लिया रे मेरे ई तो जीजा पेट तो निकल लेके कैसे कहीं कि तू पेट से बड़ी 2 नंबर ही ले बाबा 2 नंबर अबे आजे बा आजे तो उतार लो आजे आगो नहीं 9 महीने में देख लिया खुद क्लियर न हो जा हमार से बाप रे कहत रन हक्का है पूरा गांव समझ करे कि पगली पागल है लेकिन ऊ कहिया कि कितना सुघर है कितना बढ़िया लागेले ला झांका तर उधर दिखावत रहा वो अपने सही इनके हम बतलावत नहीं कहत नहीं कि इतना दिन से काहे कमाए नहीं खन जात काहे बालू के काम छोड़ देना तोरा फेरा में खाली तारा के गाड़ियों खूब देत रहन ना तो मार तो रहा पीटा तो रहा कहत रहन राती रात तक मार ने दू थप्पड़ याद बा इनके हम बताओ तनी चल घर में चल कहला कि रोज अगरबत्ती देखावेली रोज नौरा के मार देना लात के मुंह बगल है छिला गेल ना पुदीना खाए चल लेनी ए सब तू कितना निकल जब पेड़ से भइलो तब बतैलू आवे दिन के इंतजार में बानी इंतजार में माल मोती पिया के मारू हम गुजरी गुजरिया निमान के करे ए गुजरे हेने तक हेने बने होगा करो झाड़ू में मर इज्जत करो सकाइया तोहरे जैसा मर्द के कहां जहान में इज्जत भइल बा के एबार हम तहार इज्जत करब बोला का बात बा पी के नाती आंख ढेढ़रानी बना के बनाइल बड़ा कौन पियला अगर मैं रारो के गाड़ी दे तू बोलो तो हमर मेरा दुना है करे हट हमरो मर्द तू ना हवा हो नाती ना हो हमरो मर्द देख अभी तो चढ़ा उतार मैं तो हम उतार दे काम के बड़ा जी तोहरा के आज आस उतारा के दोबारा चढ़ी ना तहरा पर तू देखिए दोबारा चढ़े के नाम बात नहीं कमा कल साड़ी ला किन्ने ओकर खातिर है बात साड़ी कफन खरीदा हमारा खातिर ना त एबारे तहरा खातिर हम खरीदब देखा कैसे खरीदी ना कफन आखिरी समय में किनाला आखिरी समय तहार बनता हम दोनों जने में केहू के टिकट काटिए बेटा का ई बतावा बतावा अच्छा मुर्गा ना लेकिन वो से ई बतावा मुर्गा तो तारा के भूज के खाइबे बेरा हमरा के ई बतावा हमार पगली बहिनिया के पेट से कदे क्यों रे पेट से भरी मिठाई बाटो पगली पेट से का कर वही का जो कर फतार छोड़ दो तो तू कदेला पेट से भता छोड़ देला सता हम तारा कहले कि पाओ तो ओकरा के तो हमारा के तारा देह में जान नहीं करती लेकिन हमारा कदे ए अगर तारा के पाओ तो नती बस प्रणाम पड़ा हो पड़ा मुआ दे ए बार तक मुआ ना त कर सका कर क्यों रे फाड़ दे मम्मी फाड़ दे ही वो भूत धले हला साथ तो नाती पेड़ से कटल आज तक हमके पादी ना कटला चली आई एम विन अगर मैंने जीत जी मैं जीत गया तू कब जीत तू चाची हार गया चू चाची मैं पेट से नहीं हूँ मैं पेट में नहीं हूँ मैं तो आँख में हूँ आके मर दे डरामा से
अब हमरा हाथ तू मारा जीत गइल बानी ई रारो तके मार देली गरिया देली हो गइल ना बाजी रोज ए जी ओ जी आज नतिया जो ना कह के मत मार कर भोगता ले तू ही भो तबे ले मारत रहलू तो दर्द ना होत रहला कफन की नात रहला अब का हो गई छिनरो ले दे आई पगली के चक्कर में चाप छोटा देला सही के मुंह दबू का 1 घंटा टाइम लगे हमारा मुंगाई में आई हो माई विधवा हो जाई छिनरो रखले बारू ओकरा भी चल जा एकरा छोड़ दो ओ तारा खले ई बिया आ तो समार देतिया बताइए आगे सामने चार मरद तो के छोड़ देले बा का हमरा के इहो हमके छोड़तिया हां हम तो राजी मान जा चला माने छेनियो से गोल है जो गोल हो गई इनके तो होखे ना देवे पगली फंसा के मरद के दूर के देला हमरा से अब कैसे जिया और पे से विश्वास कर जरा विश्वास तोड़ देनी हाथ से निकल गई ना अब हम का करम के हमार जिंदगी पार करी ए गीत बचाची कहो गीत बचाची मजा आ गई ना नदी उतार माजा मिलत है ना हम साजा में भोगत नहीं सुना। ये दवा उड़ गई हमरा हाथ से हो कहनी है ना कि बड़ा गीत से गौवा में फौकत रह कहत रह कि आई एम मेहरानू वाला मैन बनत रह रोज फील्डवा बजी है ना वाला मैं हाँ रोज फील्डवा बजी हन तारीफ कर मन में गीत होला का अरे मैन मतलब बहुत बढ़िया आदमी तारा के कहत रह हां भाई हाँ यही से एगो काहे लगो ले जा तू तो जानते बालू ना कि तारा गांव में हमर फुआ हई हां त गई रही आ तार पगली बिया तार पगली के 500 रुपया देल हई त ना मानते 10 के सिक्का दे ना मानो 2 के सिक्का दे हमी त मान गए अब लिया रानी 2 रुपया पर मान गई 2 रुपया पर पेट लगा के चली गिद्ध के उड़ा दे तो सब खेला के मैनेजर ए! तू बड़ा कहे मारो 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 सब खेला के मैनेजर तू बड़ा मारो मुझे मांग सजाता कहां क्या बता मारो मेरे झोल में मारो मारो ना मार तू मार ला बाकी बता दो मेरे झोल में बताइए हाँ? काली माई के मंदिर में बड़ा बाबा के हैं जो हमारा परम बाबा भलन हो हां हाँ हाँ वही जे तो कूल बाबा बता गोली लंगड़ा कौन होना अरे वो जे लिट्टी चोखा लागता चला खइबो त खाला चला ए नाती जो दुनिया लूटा जाता तार लिट्टी चखा लौकाता आई हो बाबू अगर मतलब तारा के भावर को ले जाके पड़ी चलो लिट्टी के देखा मुंह ब्याह हो गई हां ब्याह के समय के जाता मन में सिंदूर नहीं हमारा थोड़े पिल्ली से कराइए बाग आई पिल्ली के मैं जोड़ी है